हालेलुया, प्रेज द लॉर्ड। मसीह की पाक मोहब्बत में डीकन सुनील का आपको सलाम। और इस खूबसूरत मौसम में, इस खूबसूरत जगह पे मेरे साथ मौजूद हैं एक खूबसूरत शख्सियत जो कि खुदावंद ने अपने बंदा को मुख्तलिफ टैलेंट से नवाजा हुआ है। मल्टी टैलेंटेड मेरे साथ इस टाइम भाई मौजूद हैं, अदनान जहांगीर। और मैं चाहूँगा कि वो अपना तारफ़ ख़ुद डिटेल करवाएं, और क्योंकि खुदा ने इन्हें बहुत से तोड़े दे रखे हैं जो कि अपनी कम्युनिटी के लिए मुफीद साबित हो सकते हैं। तो सुनते हैं इन्हीं की ज़ुबानी। थैंक यू वेरी मच सुनील भाई। मेरा नाम अदनान आरिफ जहांगीर है और मैं क्रिश्चियन यूथ फेलोशिप का बहुत शुक्रगुजार हूँ कि उन्होंने इस सारे कंसल्टेशन सेशन का जो पाकिस्तान मिशन सोसाइटी ने ऑर्गेनाइज़ किया था। आज के दिन हम अपना सेशन के अख्ताम में हैं और हम शोगरान में हैं। हम यहाँ पर आए हैं और जो हमारा सेशन था वो पाकिस्तान से तमाम जो बिज़नेसमैन आए थे उनकी कंसल्टेशन करना था, उनकी इंगेजमेंट करना था। तो मैं बिज़नेसमैन हूँ बाय प्रोफेशन और मैंने इंजीनियरिंग की है और मुख्तलिफ गवर्नमेंट के जो कंसल्टेशन प्रोग्राम्स हैं, कंसल्टेशन जो रिक्वायरमेंट्स होती हैं गवर्नमेंट की, वो मैं करता हूँ। उसके अलावा मैं कुछ मैन्युफैक्चरिंग का काम कर रहा हूँ। मेरा LED बल्ब है फजर LEDs के नाम से, जो कि मार्केट में अवेलेबल है और 3 सूबों में उसकी प्रोडक्शन है। और इसके साथ साथ मेरा एक जूस का छोटा सा कारखाना है पूचू नाम से, जो फजर फूड एंड बेवरेजेस के कंपनी के नाम से है। तो इसके साथ हम छोटा मोटा ऑयल का काम भी कर रहे हैं। उसकी मैन्युफैक्चरिंग तो नहीं है, पर उसके रॉ को हम मतलब ख़ुद ऑयल में कन्वर्ट करके उसे मार्केट में सेल कर रहे हैं। तो ये सर छोटा सा एक मेरा इंट्रोडक्शन है। ज़बरदस्त सर। आप सर इतने सारे बिजनेसेस को मैनेज कर रहे हैं ख़ुद अकेले, मतलब टीम तो ऑब्वियसली आपके साथ है ही। सो आपको एक इन सारी चीज़ों को मैनेज करना, क्योंकि आप बतौर बिज़नेसमैन अगर आपको कोई सुन रहा है तो अगर कोई चाहता है मैं एक के साथ दूसरा बिज़नेस भी करूं, तो इन बिज़नेसेस के फ़ायदे, मतलब एक से ज़्यादा ऑप्शंस के फ़ायदे और उनको मैनेज करने के तरीके आप अगर शॉर्ट फॉर्म में हमारी ऑडियंस को बता सके तो। जी, मैं शुक्रगुजार हूँ क्रिश्चियन यूथ फेलोशिप का कि वो इस सारे कंसल्टेशन सेशन को वो कवरेज दे रहे हैं। और मैं ये बताना ज़रूर चाहूँगा कि देखें, बिज़नेस जो है एक तवील सफ़र है। मंजिल के वो हदायब जो है ना वो आपने तय करने हैं, जो कि आपको दिन ब दिन मिलते हैं। और मैं इस बात पे गहरा ज़ोर दूंगा कि अगर आप बिज़नेस करना चाहते हैं तो आप अपॉर्चुनिटीज़ जो तलाश करें कि अपॉर्चुनिटीज़ इस पूरे अर्ज़ में कहाँ अपॉर्चुनिटीज़ हैं। ठीक है, हम यहाँ पे शोगरान में मौजूद हैं तो यहाँ पर बहुत सारे ऐसी बिज़नेस अपॉर्चुनिटीज़ होंगी और बिज़नेसमैन को यकीन होना बहुत ज़रूरी है। दूसरी बात ये है कि बिज़नेसमैन जो बिज़नेस मैं कर रहा हूँ ये अब से नहीं है, गुज़श्ता 28 साल से है। मेरे वालिद साहब क्योंकि गवर्नमेंट ऑफिसर हैं, इंजीनियर हैं वो, पर वो साइड में हमें प्रोवोक करते थे हमेशा बिज़नेस के लिए और हमें इस तरह इंडल्ज करते थे। हमने मतलब वो 18 ग्रेड ऑफिसर हैं, पर उन्होंने हमें PTCL में लेबर के तौर पे लगाना शुरू किया। मैं भी क्योंकि इंजीनियर हूँ तो उन्होंने छोटे काम से हमें सिखाना, इन्वॉल्व करना। तो वो जो मैं थी ना जो हमारी कम्युनिटी में बेशतर है कि मैं ये छोटा काम नहीं कर सकता, उन्होंने सबसे पहले हमारी मैं ख़त्म की। तो इंजीनियरिंग की छोटी छोटी ठेकेदारी से प्रोजेक्ट शुरू होते होते खुदावंद ने मुझे ब्लेस किया। मैं गवर्नमेंट का भी ह्यूज लेवल पे मतलब कंसल्टेंसी करता हूँ, मेगा प्रोजेक्ट्स को डील करता हूँ। मोटरवे आप जो नई कंस्ट्रक्ट हुई हैं उनमें जितने बड़े कॉन्ट्रैक्टर्स थे उनमें मैंने कंसल्टेंसी की है। इसके साथ फिर जब मुझे ये बात एहसास हुआ कि यार ये काम ज़्यादा सूदमंद नहीं है, देर पा नहीं है, तो वो कौन सी ऐसी चीज़ है जो कि देर पर मोर पावरफुल है। तो मुझे सिर्फ इस बात पे एहसास हुआ कि आपको मैन्युफैक्चरिंग की तरफ जाना है, क्योंकि मेरे बिज़नेसेस जो हैं वो सब उसके जो रियली जो ऑनर है वो मेरा छोटा भाई है कैल्विन है, वो मेरी सपोर्ट है। तो वो सब कुछ वही मैनेज करता है। मैं मेरा काम जस्ट मैनेजमेंट है, बाकी सारे मामलात को छोटा भाई ही देखता है। तो एक टीम के तौर पर घर पे मेरी वाइफ भी मेरे साथ है, मेरे ब्रदर इन लॉ हैं वो हमारे साथ लाहौर से, वो कैसर शहबाज वो काम कर रहे हैं और मेरे कुछ साथी हैं टीम में हमारे नीचे। तो बड़ा प्रॉस्परस हम काम कर रहे हैं। ज़बरदस्त सर। आपकी इन सारी बातों को सुनकर एक मुझे जो इससे मोटिवेशन मिली है कि बिज़नेस करने के लिए या कोई भी काम करने के लिए आपको ये नहीं सोचना कि ये छोटा काम है, ये बड़ा है, और स्टेप आपने छोटे से ही लेना है।
ایک دم سے آپ کسی بھی اگر کوئی بھی کام کریں, اگر جیسے ہم لوگ یہ بھی اسٹیج پر ہی بیٹھے ہیں تو ہم پہلے اسٹیپ پر پاؤں رکھنے کے بعد ہی یہاں تک آ کے بیٹھ سکیں. سو اسٹیپ بائی اسٹیپ آپ اپنے کام کو بڑھائیے, سو خداوند بھی آپ کی ضرور مدد کرے گا. اور اس کے ساتھ ساتھ میں آپ کو یہ بتاتے ہوئے بڑا فخر محسوس کرتا ہوں کہ ہمارے بھائی عدنان جہانگیر اس بات کو فلی طور پر وہ آن کرتے ہیں کہ اگر کوئی بھی پرسن ان سے کسی قسم کی کوئی ہیلپ چاہتا ہے, کسی طرح سے مطلب بزنس کو رن کرنے کے لیے, بزنس کو سٹارٹ کرنے کے لیے کوئی اگر انفارمیشن چاہیے کسی بھی طور سے, تو آپ ضرور ان کے ساتھ رابطہ کر سکتے ہیں, جیسا کہ ان کے پاس کانٹریکٹس ہوتے ہیں. ایک چھوٹی سی انپٹ دینا چاہوں گا. بیسیکلی جو بزنس ہم کر نہیں پاتے اس کی وجہ یہ کہ ہم نے اپنی جو ہمارے فادر آٹو پوسٹما تھے کوئٹہ میں, بہت زیادہ انہوں نے ایجوکیشن پہ کام کیا, تو وہ ہمیشہ کہتے تھے کہ وہ لڑکا اپنی بالٹی خالی رکھو, مینس کہ آپ اڈاپشن کے لیے اپنے آپ کو خالی رکھیں. جتنا کچھ بھی آئے آپ ری تھنک کی طرف جائیں, ری لرن کی طرف جائیں, تو یہ بڑا خاص عمل ہے. اور دوسری بات, ہم ہمیشہ نا بہت بڑے خواب دیکھتے ہیں. تو میں بائبل کی کتاب امثال کا ایک مثال دوں گا کہ خدا کو 7 چیزوں سے کراہتے. تو پہلی چیز جو ہے نا وہ اونچے منصوبے باندھنے والا. تو جو اونچے منصوبے باندھے گا تو وہ خدا کے لیے انتہائی ناپسندیدہ ہے. ٹھیک ہے, تو میں اس بات کو مانتا ہوں کہ آپ چھوٹے سٹیپس لیں تو خدا نے اگر آپ کو اسی میں پراسپیرس کرنا ہے. اور میں کل سیشن میں یہ بات سیکھا ہوں, عدیل صاحب نے, عدیل احمد صاحب نے یہ بات کہی کہ آپ کس طرح جانیں گے کہ میں اس میں بڑھ سکتا ہوں. تو آپ اس پہ محسوس کریں کہ اس میں آپ کے ساتھ خدا ہے, وہ کام کتنا اسموتھلی ہو رہا ہے. تو جس میں خدا کی وش نہ ہو, ول نہ ہو, تو ہمیں گو کہ اس بات کو سمجھنا کہ خدا کی ول, تو خدا کی ول اسی میں ہے. دوسری بات جو آپ نے کہی کہ سیکھنے سے آنے, کہ ہم بلوچستان میں مطلب گو کہ ہمارے چیپٹر کا نام جو ہے وہ کوئٹہ چیپٹر ہے. کوئٹہ اس لیے کہ فوکسنگ ابھی کوئٹہ ہے, تو پر پورے بلوچستان سے اس میں ہمارے ساتھ ساتھی ہیں, مختلف قسم کے. مسلم باغ سے وکی بھائی ہمارے ساتھ کام کر رہے ہیں, مستونگ سے ہمارے کچھ ساتھی کام کر رہے ہیں, خوزدار سے کام کر رہے ہیں, جوب سے کام کر رہے ہیں, چمن سے کام کر رہے ہیں, پشین سے کام کر رہے ہیں. تو تمام طول و عرض میں سبی سے, ڈیرہ مراد جمالی سے, تمام علاقہ سے ہمارے ساتھ لوگ ہیں. اور ہم وہاں پر بالکل ایک آرگنائزیشن رجسٹرڈ کروا رہے ہیں انڈر دی ہیڈشپ آف شہزان ولیم صاحب اور عظمت بھائی اور سرفراز بھائی, پاسٹر مقبول صاحب, یہ ہمارے بہت سارے ایسے ساتھی ہیں. تو یہ ہمیں ہیڈشپ کر رہے ہیں, اور ہم ایک پورا ایک ٹریننگ انسٹیٹیوٹ, ایک انکوبیشن سینٹر کی طرف ہم جا رہے ہیں, جہاں پہ پراپر ٹریننگ دیں گے بلوچستان کے لوگوں کو. خصوصاً ہم اس کو پھر پی ایم ایس سے کل ہم نے ویژن سیکھا بھی ہے کہ وہ اس کو بہتر طور پہ کرنا چاہتے ہیں, تو ہم اس طرف بھی جائیں گے. تو تھینک یو ویری مچ آپ کا, اور میں کرسچن یوتھ فیلوشپ کا بہت شکر گزار ہوں. سنیل بھائی آپ کا بہت شکر گزار ہوں, اپنے بھائی کیمرہ مین کا بہت شکر گزار ہوں, جو کافی ایفرٹ کر کے 2 دن سے کوشش کر رہے ہیں کہ ہم اس ویڈیو کو ریکارڈ کریں. تھینک یو سر. تھینک یو سو مچ عدنان بھائی. تو ہم لوگ یہ کاوش اسی لیے کریں, جیسا کہ عدنان بھائی نے بھی اس بات کا ذکر کیا, یہ ساری کاوش اور آپ کے لیے ہے کہ آپ ان اپرچونیٹیز کو اویل کریں, ان لوگوں کو جانیں جو کہ خدا کے بلیسڈ کیے ہوئے لوگ ہیں, اور خدا اپنے لوگوں کو استعمال کر رہا ہے. تو ان کے ایکسپیرینس سے آپ بھی سیکھیں, اور آپ بھی اپنے کمیونٹی کے لیے, اپنے گھر کے لیے, اپنی فیملی کے لیے سپورٹیو ثابت ہو سکیں. سو خداوند آپ سب کو برکت دے. آمین.